सुबुझ तो हाँ देखो पूरा बेस मु आगु भी कही जड़े नुआ आस टे हल्का कह देख फास्ट है डायरेक्शन कोसाइन एंड डायरेक्शन रेशियो ऑफ ए लाइन डायरेक्शन कोसाइन एंड डायरेक्शन रेशियो देखो डायरेक्शन कोसाइन से किस को इमेजिन करो गोटे लाइन का ये लाइन का सी को जी सी पॉजिटिव एक्स एक्सिस सहित पॉजिटिव एक्स एक्सिस माने बुझ पड़छो तुमर जो एक्स टा आ जदी एपट साइड को जीवो पॉजिटिव एक्स एक्सिस डायरेक्शन एटा मन अछि तो एटा नो एटा होची एक्स एक्सिस एटा वाई एक्सिस एटा जेड एक्सिस पॉजिटिव एक्स एक्सिस डायरेक्शन माने ए दिगरो जदी मो कोइ एपट जिमी ताहि दिस बडा नेगेटिव एक्स एक्सिस डायरेक्शन सिमिलरली एटा होची पॉजिटिव वाई डायरेक्शन जदी मो तळकु जिमी नेगेटिव वाई सेमति एटा पॉजिटिव जेड पछो को जिमी नेगेटिव जेड से कहूची जदि गोटे लाइन टा पॉजिटिव एक्स तो ये पॉजिटिव एक्स तो थीटा एंगल गला पॉजिटिव एक्स तो कितना एंगल गला थीटा एंगल गला तने से कहूची cos थीटा देखो cos थीटा इज द डायरेक्शन कोसाइन ऑफ द लाइन cos थीटा इज द डायरेक्शन कोसाइन ऑफ द लाइन अच्छा इमेजिन करो ना पॉजिटिव एक्स एक्सिस सहित ए लाइन टा थीटा करि पारे 180 माइनस थीटा करि पारे हाँ थीटा भी करि पारे 180 माइनस थीटा भी करि पारे तनु मैं cos थीटा लिख पारिमी और लिख पारिमी cos 180 माइनस थीटा को लिखियो हाँ ना तनु गुटे आंसर होबो cos थीटा और गुटे आंसर होबो माइनस cos थीटा बुझिस तो तनु गुटे लाइन में कितना डायरेक्शन कोसाइन पॉसिबल हेला दीटा सिमिलरली से लाइन टा जदी y सहित एंगल बनेबो केते थीटा एंगल सपोज एटा थीटा 1 सेमती y सहित एटा मन x सहित बनेला थीटा 1 या सहित बनेला थीटा 2 सिमिलरली z सहित बनेबो थीटा 3 तले कोन यार पॉजिटिव माने x एक्सिस सहित केते डायरेक्शन कोसाइन cos थीटा सेमती y सहित होबो किस होबो डायरेक्शन कोसाइन ऑफ द लाइन विथ रिस्पेक्ट टू y केते cos थीटा 2 सेमती z सहित केते होबो cos थीटा बुझिछि ना बुझिनि मो सेते भीतर को जाउनी पूरा हल्का लगे जहा जहा कहया छु कहूछि वेक्टर भी पढै बुझि लागे तो डायरेक्शन कोसाइन ऑफ द लाइन किस को पॉजिटिव x पॉजिटिव y और पॉजिटिव z सहित गोटे लाइन ता जेतिकी एंगल बनौछि तारो cos थीटा नबाकू cos एंगल ता नबाकू किस को तो डायरेक्शन कोसाइन बुझिछि ना बुझिनि ठीक तापरे नेक्स्ट आछि डायरेक्शन रेशियो नेक्स्ट किस आछि डायरेक्शन रेशियो देखो मोर कथा बजारि कोना मुझे दी 2D रो करछि तो 3D रो सेमति हो बुझले मने कर एटा x एटा मन करो y एटा 2 और 3 या माने कि सब x एक्सिस रे 2 y एक्सिस रे अच्छा एटा 3 4 दे बोलो 3 और 4 ता माने x एक्सिस रे 3 y एक्सिस रे केते 4 एटा को प्लेन कार्टेशियन प्लेन माने दीटा जाक लेंथ होई अछि यार प्रोजेक्शन एटा कोन दिन एटा कोन एटा यार प्रोजेक्शन x एक्सिस ऊपर एटा कोन एटा यार प्रोजेक्शन y एक्सिस ऊपर प्रोजेक्शन माने छाई भाग परिबो से लाइन तर छाई पकतो केते छाई पड़ला x एक्सिस ऊपर से पुली छाई पकेबा केते पड़ला y एक्सिस बुझी अच्छा मते जदी एठी थीटा जणा अछि जदी जणा था इमेजिन करो एटा 90 है ना एटा जदी 4 एटा केते हो 4 तो एटा केते हो 3 रो स्क्वायर प्लस 4 रो स्क्वायर रूट ओवर केते हो 5 मुइला लिखि परबे नि हाई cos थीटा आउ हाई sin थीटा हाई cos थीटा आउ हाई sin थीटा अच्छा मने कर एटा 30 डिग्री जोड़ा नहीं केते सपोज लेफ्ट 30 डिग्री
मोडे केते लिखबी 5 cos 30 এটা কেতে লিখবি 5 sin 30 আউরে ছোট কইব যদি এটা 30 ডিগ্রি এটা নিহাতি তো 60 ডিগ্রি ছিল তো আউরে ছোট লিখব 5 cos 30 এটা কেতে লেখা হবে 5 cos 60 আমি জানি sin 30 যা cos 60 से आवे cos 60 से आवे কে বুঝ পালা বুঝি তা মানে তুমকু যদি ଗୋଟେ লাইন দিয়া হইছে সিএ এটা মনে করো x অ্যাক্সিস সহিত 30 করছি y অ্যাক্সিস সহিত মনে করো 60 করছি z অ্যাক্সিস সহিত মনে করো আর কিছু भी করছি মানে কিছু भी অ্যাঙ্গেল করছি তাহলে মতে কুও এইগুলা কোন ଥିଲା ডিরেকশন কোসাইন ଥିଲା না নাই এটা ডিরেকশন কোসাইন নো বুঝিছ না নাই আচ্ছা এই দুটো জিনিসটা দেখো না এই যে 3 আউট 4 এটা কোনটা এটা হচ্ছে এই লাইন র যদি তুমি ম্যাগনিটিউড করা দিব তাহলে তার প্রজেকশন x উপরে তার প্রজেকশন y উপরে মনে হচ্ছে তো এই যে জিনিসটা কোন ডিরেকশন রেশিও কিছু কোন ডিরেকশন রেশিও আচ্ছা মতে কোনা গুটে লাইন র কেতে ডিরেকশন রেশিও হই পারে মু সপোজ हां मु सपोज मु पचानी এটা 2D रो कहू 3D भी सेमती इमेजिन करियो ठीक है मु कहू जी माने करे এই লাইনটা 30 ডিগ্রি এটা মনে করে 60 ডিগ্রি আর z সহিত কিছু অ্যাঙ্গেল করছি মু পচারছি যেতেবেলে মু এটা 1 নেমি এটা কেতে হবো আর প্রজেকশন কেতে হবো কেতে বড়া 1 cos 30 আর হলো 1 cos 60 কোনা যেতেবেলে মু এটা 2 নেমি লেন্থ 2 নেই বলি কেতে 2 মানে এই প্রজেকশনটা কেতে হবো 2 cos 30 2 cos 30 2 cos যেটা 3 নেমি 3 cos 30 3 cos পুরো কথা ইমাজিন করুন cos 30 cos 60 চেঞ্জ হচ্ছে চেঞ্জ কি হচ্ছে বুঝি পারছ না সো গুটে লাইন रो ইনফাইনাইট ডিরেকশন রেশিও হই পারে কিন্তু ডিরেকশন কোসাইন ফিক্স বুঝিস না নাই আর কথা লক্ষ্য করো এই যে তিনটা কো লিখি পারিবি না এটা 3 নে মানে এটা x মানে এটা x এটা y x টা কো কেতে লিখবি r cos 30 अरे ये x জায়গা কেতে লিখি পারিবি এই যে তিন জায়গা কেতে লিখবি 5 cos 30 তিন যাহা ইয়ার প্রজেকশন x হিসেবে সে হল না এটা কার্টেসিয়ান প্লেন র আছে সেটা পোলার ফর্ম মানে মানে ম্যাগনিটিউড দিছো তার প্রজেকশন কেতে সেই একের মানে মই লিখি পারিবি এই লেন্থ টা ইকুয়াল কেতে 5 cos 30 লেখাই দেবা কি বুঝছো যে ন বুঝি পারছি কই দিও মানে উলার গমরা জীবন সারা উলার করছো আও এমনি হবনি যাহা যদি ডাউট আছে পচারো কিছু भी ডাউট আছে যে কোনসি লাইন এটা মনে করো যে কোনসি লাইন খাও যদি 2 3 লেখা হচ্ছে তারটা কোঅর্ডিনেট এই যদি 2 এই যদি 3 সেম জিনিস তুমি যদি এইটা জোড়া আছে এটা মনে করো 5 যদি জোড়া আছে তাহলে এই যে থিটাটা তাহলে এটা লিখে হবে এটা থিটা 1 এটা মনে করো থিটা 2 এই যে 2 3 লেখা যাহা সেম জিনিস কে লিখাও 5 cos থিটা 1 5 cos থিটা 2 লেখাও দিটা তা মানে মু যদি ইন জেনারেল লেখু যেমতি এটা মনে করো x এটা y এটা মনে করো r আছে এটা মনে করো থিটা আছে মু লিখি পারি কি এটা x এটা মনে করো থিটা 1 এটা মনে করো থিটা 2 এটা মনে করো y x টা লিখি হবো r cos থিটা 1 y টা লিখি হবে কেতে r cos থিটা 2 তুই বুঝি পারছো তো যদি বুঝি পারছো এবে দেখো x is equal to r cos 30 मतलब কথা কোন যদি বলে তুমি গোটে লাইন পাই লিখছি এই যে জিনিসটা কিছু কোনছি ডিরেকশন কোসাইন কোন না এইটা কো সিম্বল দিয়া হবে মনে করো x অ্যাক্সিস সহিত যদি যাহা বি কোন উঠো মনে করো গোটে লাইনটা তুমি লিখি দাও শুনবো
এটা মনে করো স্পেস রয়েছে হ্যাঁ কি আছে ঠিক আছে এবার মনে করো একটা লাইনটা x অ্যাক্সিস টা আলফা অ্যাঙ্গেল করছি y অ্যাক্সিস সহিত বিটা অ্যাঙ্গেল করছি আর z অ্যাক্সিস সহিত কেতে অ্যাঙ্গেল করছি এটা 3D রটা এটা গামা অ্যাঙ্গেল করছি মতে কো সে লাইন র ডাইরেকশন কোসাইন কিস হবো এটা বল डायरेक्शन कोसाइन खाली cos अल्फा cos बीटा cos गामा होना इमेजिन करो ना যদি এটা ইউনিট লেন্থ হই থাকা যদি গুটে লেন্থ হই থাকা তাহলে এটা কেতে থাকা या डायरेक्शन রেশিও কেতে থাকা 1 cos अल्फा সেই cos अल्फा 1 cos बीटा সেই cos बीटा 1 cos गामा cos गामा তা মানে তুমি যেতବେଳେ गुटे लाइन को यूनिट मैग्नीट्यूड नउछ सेता बेले तार प्रोजेक्शन x एक्सिस पर केते से डायरेक्शन कोसाइन तमने डायरेक्शन कोसाइन जहा डायरेक्शन रेशियो से एबे नेक्स्ट हला मुडा आर्बिट्ररी r नै गले किछि भी पर 1 पर 2 पर 3 पर किछि भी पर भाई लाइन तो इनफिनिट लेंथ से जाइछो ना रे एबे मते को এই জিনিসটা কি cos alpha টা কিসো ইট ইজ দা direction cosine of the line with respect to x axis সেটা y axis না না এই জিনিস আছে l m l m n আচ্ছা মতে কোন এটা যদি cos alpha মুকুল যদি গুটে লাইনের কেতটা direction cosine ই করে দুইটা গুটে cos alpha আর মাইনাস cos alpha আচ্ছা তো এটা l m n अच्छा কোন डायरेक्शन कोसाइन के डायरेक्शन रेशियो টা কত হবে মনে করো x एक्सिस पर यार डायरेक्शन रेशियो কত হবে डायरेक्शन रेशियो a r cos alpha होना सेम জিনিস डायरेक्शन रेशियो विथ रिस्पेक्ट टू y एक्सिस তাহলে b কত হবে r cos बीटा सेम জিনিস c কত হবে r cos gamma বুঝিয়েছি আচ্ছা এই জিনিস লক্ষ্য করো এটা লিখি তো এটা কো আমি l কই পাইবানি এটা কো m কই যাবনি এটা কো n কই যাবনি তো কোন দেখো a বাই l ইকুয়াল টু কেতে আর সেমটি b বাই এটা কি তো m b বাই m তো a বাই l ইকুয়াল টু r b বাই m ইকুয়াল টু কি হবে সেই আর হলো সেম থিং c বাই n এটা n ইকুয়াল টু সেই আর আশা করি এটা ইকুয়াল লেখা লিখে দিব সো a বাই l ইকুয়াল টু b বাই m ইকুয়াল টু c বাই n ইকুয়াল টু কেটে লিখি আচ্ছা এই যে r লেখাই r টা কেতে को अबे को r वैल्यू कितना होगा ना r माने किसो मतलब 3D रो अछि एटा मन करे x y आउ z x y आउ z x y आउ z न लिखि मते लागु जे मु abc लेखिने भलो किसो a b c एना डायरेक्शन रेशियो जहाला सेटाই তো প্রজেকশন ছিল না আচ্ছা মতে কোন যদি এটা a b c हुए এই r ভ্যালু কত হবে আমি জানি এটা 0 0 0 পয়েন্ট এই ডিসটেন্সটা কত হবে a - 0 র স্কয়ার প্লাস b - 0 র স্কয়ার তাহলে কত হবে r a স্কয়ার প্লাস b স্কয়ার প্লাস c স্কয়ার ধরো রুট ওভার আচ্ছা রুট ওভার এর প্লাস অর মাইনাস টা আছে না না তাহলে থ্রি তো সেমটি প্লাস অর মাইনাস আসলো না আচ্ছা প্লাস অর মাইনাস এটা সিম্বল করছি যে ডাইরেকশন কোসাইনটা প্লাস বি পারে মাইনাস বি হই পারে তার দুইটা পসিবল অ্যানসার আছে বুঝিয়েছি না বুঝিনি ক্লিয়ার अच्छा नेक्स्ट से कुछ प्रूव दैट फर्स्ट क्वेश्चन है जो प्रूव दैट प्रूव माने l स्क्वायर प्लस m स्क्वायर प्लस n स्क्वायर इक्वल टू 1 इक्वल टू अच्छा l टा की है cos अल्फा मतलब cos स्क्वायर अल्फा
प्लस cos स्क्वायर बीटा प्लस cos स्क्वायर गामा इक्वल टू আমি এটা প্রুফ করে দিয়েছি। আচ্ছা এই ইকুয়াল আমি জানলে কোন a বাই l ইকুয়াল টু b বাই m ইকুয়াল টু c বাই n। আচ্ছা বড় লিখে দিই a বাই l ইকুয়াল টু r হয় না a বাই l ইকুয়াল টু तो मैं लिख कर भी n इक्वल टू क्या तो लिखनी a by r n इक्वल टू a by r सेम थी m इक्वल टू क्या तो लिखनी b by r सेम थी n इक्वल टू क्या तो लिखनी c by r। अच्छा ये भी पकड़ दियो n ज्यादा कैसे a by r स्क्वायर कैसे a स्क्वायर प्लस r स्क्वायर प्लस b स्क्वायर प्लस r स्क्वायर प्लस c स्क्वायर प्लस r स्क्वायर होना ना एबे कितना है वो r स्क्वायर है a स्क्वायर प्लस b स्क्वायर प्लस c स्क्वायर। अच्छा a स्क्वायर प्लस b स्क्वायर प्लस c स्क्वायर इक्वल लिखो कि r स्क्वायर ता माने যদি উপরে r स्क्वायर बाय r स्क्वायर বুঝিলা तो तुमको এটা মনে রাখতে পড়িব l স্কয়ার প্লাস m স্কয়ার প্লাস n স্কয়ার ইকুয়াল কেতে 1 কিন্তু এই এলিমেন্ট কিসো আর দা direction cosine of the line। what is direction cosine of the line? that line makes angle with positive x axis positive y axis and positive z axis। যদি সে লাইনটা পজিটিভ x axis যাহা angle হতো তাকু হি কোন direction cosine সবথেকে ইম্পর্টেন্ট এইটা এমতি র্যান্ডম হবনি বুঝিলা। আচ্ছা আমাদের কো ডিরেকশন কোসাইন অফ এ লাইন সে পচারছি direction ratio of the line joining two point গোটে লাইন র direction ratio কো দুইটা পয়েন্ট কো জয়েন করতেও মনে করো এটা x1 y1 z1 এটা মনে করো x2 y2 z2 what is the direction ratio of the line joining two point মনে করো যদি এটা এমটি দাঁড়া এইটা দিকে কেতে x1 सेम जिंस एटू दिखते x2 हमको यार प्रोजेक्शन कहां ऊपर x एक्सिस ऊपर दरकार तो यार प्रोजेक्शन तो यार प्रोजेक्शन यहां ऊपर केते एति की cos थीटा अरे होना ना मते এই লেন্থটা দরকার होना এই লেন্থটা দরকার। আচ্ছা কোনা এই দুই থেকে x1 এই দুই থেকে কেতে x2 তাহলে এইটা কেতে হবে x2 minus similarly y axis रो भागो केते हो y2 minus y1 similarly z axis केते हो z2 minus z1 তাহলে এবে মতে কো direction ratio of a line passing through two point केते हो x2 minus x1 y2 minus y1 z2 minus z1 বুঝিলা। দুইটা লাইন প্যারালাল কেতে হবে নেক্সট আসলা টু লাইনস আর প্যারালাল ইমাজিন করো দুইটা লাইন প্যারালাল ফার্স্ট তুমি ভাবো যে দুইটা লাইন প্যারালাল তাহলে তার মধ্যে কিছুটা কমন থাকে বুঝা এই দুইটার মধ্যে যে জিনিসটা কমন থাকে এমানে প্যারালাল হবে। তুমি ভাবো এই দুইটা লাইন প্যারালাল হবে ঠিক আছে এই দুইটা লাইন প্যারালাল যাহার যদি ডাউট থিব সেই মানে পাটি করিও অযথার পাটি করলে খালি নয় যাব বুঝা তেমন তুমি যদি ডাউট থিব পচারিব এই যদি জানিছ পাটি বন্ধ করি বসো বুঝিপারছ ঠিক আছে। তেমন
দুইটা লাইন প্যারালাল কেতটা হবে দেখো প্যারালাল অছদি প্যারালাল না নাই প্যারালাল প্যারালাল आ माने किस आ माने ये एक्स एक्सिस सहित जहाँ एंगल बनौछ ये भी सेहा बनौ देखो ये एक्सिस केते बनैतला 90 ये भी जति बने लागे सेति ये भी जति सेति ता माने दुईटा लाइन पैरेलल केतले हेबे जेतले सेमानकर डायरेक्शन कोसाइन समान हो ना माने जे एक्सिस सहित जे एंगल बनौछ सेटा यदि समान रहबो से माने पैरेलल ता माने ए लाइन रो डायरेक्शन कोसाइन जहाँ ए लाइन रो डायरेक्शन कोसाइन कि जाओ से हाउ ना बुझी মনে করো এ লাইন ইকুয়েশন কি বুঝলা এ লাইন ইকুয়েশন মনে করো a1 by l1 এ লাইন প্লাস ইকুয়াল টু a2 by l2 ইকুয়াল টু a3 by l3 ইকুয়াল টু মনে করো यार r1 মনে করো यार ए लाइन पर मने करो a2 by l2 सॉरी a2 नहीं है एटा b नहीं b1 by ए पाटा समान होइबो कि समान होइबो नि मने करो एटा b1 एटा l1 l2 l1 एटा m1 हो ना एटा n1 ठीक है सो एक्चुअली सेम जिंस केता हो b1 by l1 is equal to b2 by m2 is equal to b3 by n3 इसको लिखो जो is equal to मने करो r2 ए पार्ट समान अछि ना ता माने कि सम मु लिखि परबे कि l1 is equal to लिखि केते a1 by r1 ये पार्ट दिया को समान नहीं ना a1 by r1 सेमटी এটা কেতে লেখা হবে l1 টা আছে सेमटी m1 টা কেতে হবে a2 by r1 সিমিলারলি এটা কেতে হবে a3 by r1 এটা কি বুঝ পড়া বুঝ পড়ল মু কইছি ए दुईटा लाइन पैरेलल हेले के समान हो डायरेक्शन कोसाइन समान हो डायरेक्शन कोसाइन समान हो माने ये जेती की एंगल बनेबो एक्स एक्सिस सहित ये भी सेती की एंगल बनेबो हो ना माने एटा को एमटी रखबो एटा एमटी अछि ये जेती की एंगल बनेबो इमेजिन करो फर्स्ट केस ये एक्स एक्सिस सहित जेती की बनेबो ये भी सेती बनेबो बुझी पड़छ एमटी अछि ये भी जहाँ बनेबो ये भी सेहा बनेबो तेणु मु खाली यहाँ डायरेक्शन कोसाइन काढबी यहाँ डायरेक्शन कोसाइन काढबी दी जा जदी भाग कर देबी ताने सेटा के सब बुझु मु कहूची ए जा पैरेलल अछदी एटा तो पैरेलल अछदी ए गुटे कथा कॉमन देखो ए दी जण के कॉमन देखो ये भी 30 डिग्री जदी बनेबो एक्स एक्सिस सहित ये केई भी थाओ जदी ये भी से एक्स एक्सिस सहित 30 बनेगा ताने के सब पैरेलल ये जदी 60 बनेबो याकु भी 60 बने दो बुझ पा तो मु यार डायरेक्शन कोसाइन काढी यार डायरेक्शन कोसाइन काढी दिरा को इक्वल करबी बुझ पाछो दिरा को ए देखो यार डायरेक्शन कोसाइन जा यार डायरेक्शन कोसाइन जा माने यार डायरेक्शन कोसाइन केते a1 इक्वल केते लिखियो a1 by r1 सिमिलरली यार केते हो m1 इक्वल केते a2 by r1 a3 इक्वल केते n1 इक्वल केते हो a3 by सबुर के जो काढी समान यार बिचा यार l1 टा केते हो बुझ पाछो बुझ पानो हेछि बात तुम्हें एछि डायरेक्ट हां यहाँ केते कारण आगे l1 टा केते अच्छा आउटे काम कोन एइटा भाग कर दियो एइटा बाय एटा भाग करबे कि सब l1 कटि जीवन की बस सेम जिंस तुम एफबी करथि पाई थान बुझ पड़छ ए सेम जिंस तो बुझ पड़छ फर्स्ट केस रो l1 काट देनी m1 काट देनी n1 काट देनी सेकंड केस रो l1 काटो l1 कने केते हो b1 by r2 এটা কেতে हो b2 by r2
b3 বাই r2 এবার মুখ সময় এটা জায়গাটা আছে এটা জায়গাটা আছে এটা জায়গাটা আছে তাহলে কেটে দেব a1 বাই r1 equal to b1 by r2 so a1 by b1 equal to r1 by r2 সেম জিনিস এখানে লিখব এটা সমান এটা কেটে দেব a2 by r1 equal to b2 by r2 মুখিন কেটে দেব a2 by b2 সমান কেটে r1 by सेम जिनिस यहाँ पे इक्वल कितना हो a3 by এটা সমান সেই r1 by r2 সবু কেসে দেখুন r1 by r2 r1 by r2 r1 by r2 হল তাহলে এটা কত হচ্ছে a1 by b1 equal to a2 by b2 সমান কত a3 by বুঝ পালো না বুঝি তো দুইটা লাইন প্যারালাল কেটে হবে তুমি এই কন্ডিশন যে দুইটা লাইন প্যারালাল কেটে হবে তাহলে a1 by a2 is equal to b1 by b2 is equal to c1 by c2 হবো এছাড়া বুঝে নাম আছে আচ্ছা তারপরে নেক্সট হচ্ছে অ্যাঙ্গেল বিটুইন টু লাইনস কি স্যার অ্যাঙ্গেল বিটুইন টু লাইনস আচ্ছা মনে করো দুটো লাইন হচ্ছে এটা কেটে তার ডিরেকশন রেশিও দিয়েছে ধরো a1 b1 c1 a1 b1 c1 আর দুটো লাইন মনে করো দিয়েছে a2 b2 c2 উপরে হচ্ছে হোয়াট ইজ দ্য অ্যাঙ্গেল বিটুইন টু লাইনস সেম জিনিস ମୁଁ କହିଥିଲି ভেক্টর যদি କହିଥିଲି তুমি মনে আছে যে যে কোন ভেক্টর এটা a1 b1 c1 এটি লেখা আছে ভেক্টর লেখা এখানে কেতে a1 i k plus b1 j k plus c1 k k এটা কেতে লেখা আছে না a2 i k plus b2 j k plus c2 k k মনে পকাও এক ভিতরে অ্যাঙ্গেল কেতে ଥିଲା cos θ একটু ডট করা হଥିଲା মনে আছে a ভেক্টর dot b vector সমান ab cos theta so what is cos theta the cos theta equal to a vector dot b vector divided by ab আচ্ছা a vector dot b vector এর কি সূত্র a1 a2 plus b1 b2 plus c1 c2 তাহলে কত লিখি a vector dot b vector a1 a2 plus b1 b2 plus c1 c2 divided by a નો मान लिख देते हैं a1 નો સ્ક્વેર b1 નો સ્ક્વેર c1 નો સ્ક્વેર કरो তাহলে কি দেখি a1 નો સ્ક્વેર